बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहु ला इलाहा इल्ला हु अल हय्युल क़य्यूम ला तअख़ुज़ुहु सिनतुन वला नौम लहु मा फ़िस समावाति व मा फ़िल अर्द मन ज़ल्लज़ी यशफ़उ इंदहु इल्ला बिइज़्निहि यअलमु मा बैन अयदीहिम व मा ख़ल्फ़हुम वला युहीतून बिशैइन मिन इल्मिही इल्ला बिमा शाअ वसिअ कुर्सियुहुस समावाति वल अर्द वला यऊदुहु हिफ्ज़ुहुमा व हुवल अलिय्युल अज़ीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नादी अलिय्यम मज़हरल अजाइब तजिदहु औनन लक फिन्नग़ाइब कुल्लु हम्मिन व ग़म्मिन इलल्लाहि हाजती व अलैहि मुअव्वली कुल्लमा रमैत मुतक़ाज़ी फिल्लाहि व यदुल्लाहि ली वलियुल्लाहि ली अदऊका कुल्ल हम्मिन व ग़म्मिन सयंजली बिअज़मतिका या अल्लाह व नुबुव्वतिका या मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि व आलिहि व सल्लम बिग़लायतिका या अलिय्यु या अलिय्यु या अलिय्यु अदरिकनी बिहक़्क़ि समदी बिहक़्क़ि इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन या अबल गैथ अग़िथनी या अलिय्यु अदरिकनी क़ाहिरल अदुव्वि व या वालियुल वाली या मज़हरल अजाइब या मुर्तज़ा अलिय्यु या क़ह्हारु तक़हरत बिल क़ह्हारि व क़हरु फ़ी क़हरि क़हरिका या क़ह्हार या ज़ातल बतशत शदीद अंतल क़ाहिरुल जब्बारुल मलिकुल मुंतक़िमुल क़विय्युल लज़ी ला युताक़ु इंतक़ामुहु व उफ़व्विदु अमरी इलल्लाहि इन्नल्लाह बसीरुम बिल इबाद व इलाहुकुम इलाहुन वाहिदुन ला इलाहा इल्ला हुवा अर्रहमानुर रहीम। हस्बी अल्लाहु व निअमल वकील निअमल मौला व निअमन नसीर या ग़ियासुल मुस्तग़ीथ अग़िथनी या अरहमर राहिमीन इरहमनी या अलिय्यु अदरिकनी या अलिय्यु अदरिकनी या अलिय्यु अदरिकनी बिरहमतिक व मन्निक व जूदिक या अरहमर राहिमीन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। क़ुल या अय्युहल काफ़िरून ला अअबुदु मा तअबुदून वला अंतुम आबिदून मा अअबुदु वला अना आबिदुन मा अबदतुम वला अंतुम आबिदून मा अअबुदु लकुम दीनुकुम वलिय दीन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। क़ुल हुवल्लाहु अहद अल्लाहुस समद लम यलिद व लम यूलद व लम यकुल लहू कुफुवन अहद। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। क़ुल अऊज़ु बिरब्बिल फ़लक़ मिन शर्रि मा ख़लक़ व मिन शर्रि गासिक़िन इज़ा वक़ब व मिन शर्रि नफ़्फ़ाथाति फ़िल उक़द व मिन शर्रि हासिदिन इज़ा हसद। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। क़ुल अऊज़ु बिरब्बिन नास मलिकिन नास इलाहिन नास मिन शर्रिल वस्वासिल ख़न्नास अल्लज़ी युवस्विसु फ़ी सुदूरिन नास मिनल जिन्नति वन नास। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अलम नशरह लक सदरक व वदअना अन्क विज़रक अल्लज़ी अंक़द ज़हरक व रफ़अना लक ज़िक्रक फ़इन्न मअल उसरि युस्रन इन्न मअल उसरि युस्रा फ़इज़ा फ़रग़त फ़ंसब व इला रब्बिका फ़रग़ब। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद
محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد بسم الله الرحمن الرحيم الله لا إله إلا هو الحي القيوم لا تأخذه سنة ولا نوم له ما في السماوات وما في الأرض من ذا الذي يشفع عنده إلا بإذنه يعلم ما بين أيديهم وما خلفهم ولا يحيطون بشيء من علمه إلا بما شاء وسع كرسيه السماوات والأرض ولا يؤوده حفظهما وهو العلي العظيم بسم الله الرحمن الرحيم نادي عليا مظهر العجائب تجده عونا لك في النغائب كل هم وغم إلى الله حاجتي وعليه معولي كلما رميت متقاضي في الله ويد الله لي ولي الله لي أدعوك كل هم وغم سينجلي بعظمتك يا الله ونبوتك يا محمد صلى الله عليه وآله وسلم بغلايتك يا علي يا علي يا علي أدركني بحق صمدي بحق إياك نعبد وإياك نستعين يا أبا الغيث أغثني يا علي أدركني قاهر العدو ويا والي الوالي يا مظهر العجائب يا مرتضى علي يا قهار تقهرت بالقهار وقهر في قهر قهرك يا قهار يا ذات البطشة الشديد أنت القاهر الجبار الملك المنتقم القوي الذي لا يطاق انتقامه وأفوض أمري إلى الله إن الله بصير بالعباد وإلهكم إله واحد لا إله إلا هو الرحمن الرحيم حسبي الله ونعم الوكيل نعم المولى ونعم النصير يا غياث المستغيث أغثني يا أرحم الراحمين ارحمني يا علي أدركني يا علي أدركني يا علي أدركني برحمتك ومنك وجودك يا أرحم الراحمين بسم الله الرحمن الرحيم قل يا أيها الكافرون لا أعبد ما تعبدون ولا أنتم عابدون ما أعبد ولا أنا عابد ما عبدتم ولا أنتم عابدون ما أعبد لكم دينكم ولي دين بسم الله الرحمن الرحيم قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد بسم الله الرحمن الرحيم قل أعوذ برب الفلق من شر ما خلق ومن شر غاسق إذا وقب ومن شر النفاثات في العقد ومن شر حاسد إذا حسد بسم الله الرحمن الرحيم قل أعوذ برب الناس ملك الناس إله الناس من شر الوسواس الخناس الذي يوسوس في صدور الناس من الجنة والناس بسم الله الرحمن الرحيم ألم نشرح لك صدرك ووضعنا عنك وزرك الذي أنقض ظهرك ورفعنا لك ذكرك فإن مع العسر يسرا إن مع العسر يسرا فإذا فرغت فانصب وإلى ربك فارغب بسم الله الرحمن الرحيم اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد
मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहु ला इलाहा इल्ला हु अल हय्युल क़य्यूम ला तअख़ुज़ुहु सिनतुन वला नौम लहू मा फ़िस समावाति व मा फ़िल अर्द मन ज़ल्लज़ी यशफ़उ इंदहु इल्ला बिइज़निहि यअलमु मा बैन अयदीहिम व मा ख़ल्फ़हुम वला युहीतून बिशैइन मिन इल्मिही इल्ला बिमा शाअ वसिअ कुर्सियुहुस समावाति वल अर्द वला यऊदुहु हिफ्ज़ुहुमा वहुवल अलिय्युल अज़ीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। नादी अलिय्यम मज़हरल अजाइब तजिदहु औनन लक फिन्नगाइब कुल्लु हम्मिन व गम्मिन इलल्लाहि हाजती व अलैहि मुअव्वली कुल्लमा रमैत मुतक़ाज़ी फिल्लाहि व यदुल्लाहि ली वलियुल्लाहि ली अदऊक कुल्ल हम्मिन व गम्मिन सयंजली बिअज़मतिक या अल्लाह व नुबुव्वतिक या मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि व आलिहि व सल्लम बिगलायतिक या अलिय्यु या अलिय्यु या अलिय्यु अदरिकनी बिहक़्क़ि समदी बिहक़्क़ि इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन या अबल गैथ अग़िथनी या अलिय्यु अदरिकनी क़ाहिरल अदुव्वि व या वालियुल वाली या मज़हरल अजाइब या मुर्तज़ा अलिय्यु या क़ह्हारु तक़हहरत बिल क़ह्हारि व क़हरु फ़ी क़हरि क़हरिक या क़ह्हार या ज़ातल बतशत शदीद अंतल क़ाहिरुल जब्बारुल मलिकुल मुंतक़िमुल क़विय्युल लज़ी ला युताक़ु इंतक़ामुहु व उफ़व्विदु अमरी इलल्लाहि इन्नल्लाह बसीरुम बिल इबाद व इलाहुकुम इलाहुन वाहिदुन ला इलाहा इल्ला हुवा अर्रहमानुर रहीम। हस्बी अल्लाहु व निअमल वकील निअमल मौला व निअमन नसीर या गियासुल मुस्तगीथ अग़िथनी या अरहमर राहिमीन इरहमनी या अलिय्यु अदरिकनी या अलिय्यु अदरिकनी या अलिय्यु अदरिकनी बिरहमतिक व मन्निक व जूदिक या अरहमर राहिमीन। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। क़ुल या अय्युहल काफ़िरून ला अअबुदु मा तअबुदून वला अंतुम आबिदून मा अअबुदु वला अना आबिदुन मा अबदतुम वला अंतुम आबिदून मा अअबुदु लकुम दीनुकुम वलिय दीन। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। क़ुल हुवल्लाहु अहद अल्लाहुस समद लम यलिद व लम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। क़ुल अऊज़ु बिरब्बिल फ़लक़ मिन शर्रि मा ख़लक़ व मिन शर्रि गासिक़िन इज़ा वक़ब व मिन शर्रि नफ़्फ़ाथाति फ़िल उक़द व मिन शर्रि हासिदिन इज़ा हसद। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। क़ुल अऊज़ु बिरब्बिन नास मलिकिन नास इलाहिन नास मिन शर्रिल वस्वासिल ख़न्नास अल्लज़ी युवस्विसु फ़ी सुदूरिन नास मिनल जिन्नति वन नास। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अलम नशरह लक सदरक व वदअना अन्क विज़रक अल्लज़ी अंक़द ज़हरक व रफ़अना लक ज़िक्रक फ़इन्न मअल उसरि युस्रन इन्न मअल उसरि युस्रा फ़इज़ा फ़रग़त फ़ंसब व इला रब्बिक फ़रग़ब। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद
محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد بسم الله الرحمن الرحيم الله لا إله إلا هو الحي القيوم لا تأخذه سنة ولا نوم له ما في السماوات وما في الأرض من ذا الذي يشفع عنده إلا بإذنه يعلم ما بين أيديهم وما خلفهم ولا يحيطون بشيء من علمه إلا بما شاء وسع كرسيه السماوات والأرض ولا يؤوده حفظهما وهو العلي العظيم بسم الله الرحمن الرحيم نادي عليا مظهر العجائب تجده عونا لك في النغائب كل هم وغم إلى الله حاجتي وعليه معولي كلما رميت متقاضي في الله ويد الله لي ولي الله لي أدعوك كل هم وغم سينجلي بعظمتك يا الله ونبوتك يا محمد صلى الله عليه وآله وسلم بغلايتك يا علي يا علي يا علي أدركني بحق صمدي بحق إياك نعبد وإياك نستعين يا أبا الغيث أغثني يا علي أدركني قاهر العدو ويا والي الوالي يا مظهر العجائب يا مرتضى علي يا قهار تقهرت بالقهار وقهر في قهر قهرك يا قهار يا ذات البطشة الشديد أنت القاهر الجبار الملك المنتقم القوي الذي لا يطاق انتقامه وأفوض أمري إلى الله إن الله بصير بالعباد وإلهكم إله واحد لا إله إلا هو الرحمن الرحيم حسبي الله ونعم الوكيل نعم المولى ونعم النصير يا غياث المستغيث أغثني يا أرحم الراحمين ارحمني يا علي أدركني يا علي أدركني يا علي أدركني برحمتك ومنك وجودك يا أرحم الراحمين بسم الله الرحمن الرحيم قل يا أيها الكافرون لا أعبد ما تعبدون ولا أنتم عابدون ما أعبد ولا أنا عابد ما عبدتم ولا أنتم عابدون ما أعبد لكم دينكم ولي دين بسم الله الرحمن الرحيم قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد بسم الله الرحمن الرحيم قل أعوذ برب الفلق من شر ما خلق ومن شر غاسق إذا وقب ومن شر النفاثات في العقد ومن شر حاسد إذا حسد بسم الله الرحمن الرحيم قل أعوذ برب الناس ملك الناس إله الناس من شر الوسواس الخناس الذي يوسوس في صدور الناس من الجنة والناس بسم الله الرحمن الرحيم ألم نشرح لك صدرك ووضعنا عنك وزرك الذي أنقض ظهرك ورفعنا لك ذكرك فإن مع العسر يسرا إن مع العسر يسرا فإذا فرغت فانصب وإلى ربك فارغب